अरे दादा रे, आज तो स्कूल में एकदम मस्त सजा हे रे। हाँ बे, एक नंबर सजा हे आज रे। अबे मोर आइटम देखत कर करिया, देख तो रे। हाँ, देखत बे, देखत। अउ मोर वाली पहुँचे त नहीं पहुँचे हे बे? आहे बे, तोर वाली आहे। तो बच्चे लोग, 15 अगस्त के लिए कविता याद करके आए हो? हाँ सर, आए हम लोग। और तुम मन आए हो रे याद करके? जी सर, जी सर, हम लोग भी आए हैं याद करके। अबे, मैडम ला देखत हो रे, कतका एकदम स्मार्ट लगत हे। हाँ, हाँ? कई बम, कई दवाई लगत रे। तो चलो बच्चों, भारत माता की जय बुलाओ। जी सर, बिल्कुल सर, बुलवा रहा हूँ सर। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। तो बच्चे लोग, आप लोग एक एक करके देशभक्ति गीत सुनाते जाओ। अबे, त मोला तो याद वाद नहीं है बे, कैसे करूँ रे जी, धक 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 लगे असन लगत हे। अबे, मेरे रहते हुए क्या टेंशन लेना, मैं हूँ ना बे, बाकी मैं संभाल लूंगा, तुम टेंशन मत लो बेटा करिया। हमन याद नहीं है, ते याद करके आ क्या? उठिए ना सर, ज्यादा नशा हो गया क्या? नहीं रे सरपंच, कभी कभी झटका लग जाथे। ले करिया, तोरे से स्टार्ट कर रे। तो गुरुजी, मैं तो याद वाद करके नहीं आया हूँ। तो कुछ कहे तो याद वाद होही रे। थोड़ा बहुत है गुरुजी। ले तो सुनाना तो रे। ले तो सुनात हों गुरुजी। मेरे देश की धरती सोना उगले उगले धनिया मिर्ची, मेरे देश की धरती। आ, हो। एक नंबर गा हस बेटा, एक नंबर। गुरुजी, हमर गाँव के ड्रामा ला बोलना हे, काठिन गाय बर। अरे बेटा किशन, गाना वाना तो गा रे। हाँ, ले गावत हों त सुन त सर। हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, वो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी। बोलो भारत माता की जय। वाह बेटा वाह, दिल खुश कर देस रे बेटा। लड़की लोग, चलो तुम लोग गाओ। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर झूमर गे ना। ए जो चश्मा वाले टूरा, दिल मोर बर आ गे ना। चल वो फुलही टूरी, ते मोर बर दिल करबे, मैं तोला करहूँ ता। बेंदरी असन दिखत हवत ते, फुलही फुलही मुँह के बात करत, तोला करहूँ मैं। तेरी मेरी, मेरी तेरी, तेरी मेरी कहानी, तेरी मेरी, मेरी तेरी कहानी। ए डीजे वाले भैया, गाना तो तोर चालू कर। लाइन गोल हो गया बेटा खसत्ता, अभी चालू नहीं हो पाएगा, थोड़ा सब्र रखो। अबे तोर आइटम तो एक नंबर पीस रे, तेरी मेरी गाथे। अबे वो मोरे बर, तेरी मेरी, तेरी मेरी, वो पागल हो गए हैं मोर चक्कर में। ना, ना, दिखा रे बेटा डीजे वाले। हाँ सर, आ गए, आ गए, अभी, अभी आया बस। तो चालू करो क्या सर डीजे को? रुक जा बेटा डीजे वाले, बस 2 ही मिनट रुक रे। हाँ सर, ठीक है, ठीक है, ठीक है। बच्चे लोग, आज 15 अगस्त के शुभ अवसर पर आप लोगों को कैसा लग रहा है? एक नंबर सर, एक नंबर, एक नंबर। क्या एक नंबर बे, क्या एक नंबर? वैसे एक नंबर नहीं कहा था, तो जो सोचा था सर, यहाँ के माहौल बहुत ही अच्छा लगा था यहाँ के, वही कहा सर मैं एक नंबर के। अच्छा, अच्छा, उसी को बोले हो। अच्छा, यहाँ के टैलेंट विद्यार्थी लोग भरे हो ना, मैं सब समझता हूँ आपका बेटा। ये बता बेटा, 15 अगस्त काबर मनाए जाथे? अब कांदा धर डरे हुए सर, का का सवाल पूछिस रे? पता नहीं। तो तुमन ला का झंडा याद होही रे, 15 अगस्त काबर मनाए जाथे ते? नहीं है गुरुजी, याद नहीं है। ले तो सर, तुम्हें बता दे। एक बार तो मोहिर पूछिस रे, अब कैसे करो, मोहिर याद नहीं है। ले बताना सर, बताना, बताना। चले, तुमन ला एक ठिन बात बताओ बेटा। हाँ, बताओ सर, बताना। ओ डीजे वाले चल बोल, गाना चालू करे बा। ए गा डीजे वाले भैया, गाना चालू कर तू जी। हाँ, हाँ, करा तो बस। ट्रैक्टर में वो टुकुर, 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 टुकुर। आना बैठा हूँ मैडम ट्रैक्टर में वो। ए, स्टूपिड, ये क्या गाना है? चढ़ती जवानी तेरी चाल मस्तानी, ओ, ओ, हाय रब्बा, बो, बो, बो। सर को बताऊं क्या? ज्यादा, ज्यादा होशियारी मारा है, हाँ? पढ़ाई लिखाई करता नहीं है, बस ऐसे करता रहे। सर को बताऊं? मत बता मैडम, मत बता, प्लीज, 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 आज के बाद ऐसा नहीं करो मैडम, ठीक है? ऐसा हरकत और मत करना दोबारा। I love you मेरी जानम। अबे तुमन तो इस साल के 15 अगस्त में पूरा बवाल कर देबे। काली स्कूल जाबो नहीं बे, तहन मैडम मन देखबे। तोला आज पनिशमेंट दिही बेटा, कल।